तो संगवारी हो, छोट मोटी सांप हे, लेकिन गौहा सांप हे, अउ ना चक्का में पेल दे रहिस हे ना, तो काय करे, गाड़ी बंद हो गया हमन के, देखा, सांप के वजह से। तो जय जोहार संगवारी हो, आज के हमन के एक नए ब्लॉग वीडियो में आप मन के लिए बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन के काम ला देख सकत है, आज हमन ला ईटा लोड करना हवय, ईटा हमन ला पहुंचाना है संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहा, आज के दिन कैसे रथे आप मन ला वीडियो के माध्यम से शेयर करबो। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक कर दहा और हमारे चैनल ला सब्सक्राइब कर ला संगवारी हो, मोर ब्लॉग 04। तो संगवारी हो, देखा हमन के ईटा लोड हो के एकदम तैयार हो गए हवय। देखा, गिनती उनती हो गए हवय, 2000 ईट आथे ट्रैक्टर में। तो संगवारी हो, देखा देवा, अब पूरा फाइनल होने ही वाला है संगवारी हो। अब हमन एकर बाद हमन निकलत हन खाना खाए बर संगवारी हो। खाना खा के आए के बाद में हमन जाबो एला खाली करे बर। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, देखत हे तो सांप हमन के भेंट डारे हन सांप ला। कहाँ है? ये दे, देखा संगवारी हो। अरे चिपका गे हे। अच्छा, ट्रैक्टर में। ट्रैक्टर में चिपका गे संगवारी हो। अब हमन काय करबो, ये मतलब पता नहीं रहिसे कि चिपका गे करके, लेकिन ना गौहा सही लागत है, गौहा है। तो संगवारी हो, छोट मोटी सांप है, लेकिन गौहा सांप है, अउ ना चक्का में पेल दे रहिसे ना, तो काय करे, गाड़ी बंद हो गया हमन के, देखा, सांप के वजह से। वीडियो लाइक कर दहा संगवारी हो, ये बात में थोड़ा सा भीख मांग लेथन मैं। तो संगवारी हो, हमन के ईटा खाली हो चुके हवय, हमन के ईटा खाली हो चुके हे। देखा दो, खाली कर डारे हन, अब हमन जाए के तैयारी करत हन। अब हमन के टुल्लू महाराज, अब मुन्नू महाराज और लुल्लू महाराज। क्या बोले? थोड़ा ना है बस। तो संगवारी हो, 1 बजोइया हवय, 1 बजे की सोई मैं कथा। 2 बज जाही तब जोरबो। का कहना बता? का कहना है तो बता नहीं, जोरा जोरना है ते मन, ठीक है। चलो ठीक। तो संगवारी हो, हमन एक घर जोरे आ गए हैं। तो संगवारी हो, अब हमन आए रहे हमन दूसरा ट्रिप लेके हमन के ईटा ला। तो संगवारी हो, ओला अब हम अनलोड कर डारे हन, मतलब खाली कर डारे हन। और ट्रैक्टर ओदे खड़े हवय, पकलू 85 भी साथ में है। तो संगवारी हो, हो गए बहुत शाम। तो आज के ब्लॉग ला बस यहीं पर एंड करथन। तो संगवारी हो, अगर ब्लॉग पसंद आत होही तो वीडियो ला लाइक कर दहा संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लहा। और चला मिलथन एक नए ब्लॉग, एक नए वीडियो के साथ में संगवारी, एक नए कंटेंट के साथ, एक नए जोश उमंग के साथ में संगवारी। तब तक आप मन बढ़िया रहा, हम मन बढ़िया रहबो संगवारी। मिलथन एक नए ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। यहाँ तो बता। और पट गया? हाँ, वो जियो ला। जियो। अबे, इतना साथ में 2-3 साल हम। तब मोला काय बता? भागर। बना, इसको चालू कर दे, उसने 59 मत किया कर। ये है भारी 59 है भाई, भारी 59।